ये बाबूस खुद ही सरना समाज की, सरना आयो की बहुत बड़ा भक्त हिकदस और बहुत विश्वास नन्दस और ई एड़पा नू विश्वास नन्नर, एन ही ईरकन झंडा और बहुत दौले लग्गा लगी। तो नीन तेंगा बाबू, निंगा अपना परिचय तेंगते हुए। होरमारिन जय धर्मेस। जय धर्मेस। एंग्है नामे मनीष टोप्पो रई, एंग्है पद्दा पुरियो रई। और एंग्है एड़पा नू जब आयो बरचा, एंग्है एड़पा नू आयो सोमवार दिन बरचा एंग्है एड़पा नू, तो एंगन बहुत खुशी लग्गिया कि आयो बरचा और एंगन पता मल रहचा कि आयो बरचकी रई। तो पुतबरी जब एन बिडरकन एड़पा नू, जब बिडरकन एन एड़पा नू, तो एंगन भइर माखा एन मल बिडरकन, एकदम एकासे एकासे लग्गा लगी, तो एन मल बिडरकन। तो फिर आयोन एन बाचकन, तो माय हमके आज कैसन कैसन लागत हो, ऐसन एन बाचकन। तो माँ बोले, आधा रात तो का ऐसन लागत हो, ऐसा माँ बाचस। तो एन फिर बिडरकन, तो फिर बिडरकन, तो फिर आयो फिर एंगन बआ लगी, बिडरकन नुम बआ लगी कि चोआ बेटा एन बरचकन तो नीन बेडरदय, एंगन नीन साफ सुथरा नना और पूजा पाठ नना अन्ने बआ लगी आयो। तो एन फिर चोचकन, फिर ओक्कन चौकिन ओक्कन 1 बजे रात की, फिर ओक्कन एन, फिर ओक्कन, उसके बाद फिर बेडरकन, फिर नींदे मल लग्गा लगी। तो आयो फिर एंगन बआ लगी कि चोआ बेटा एड़पा पल्ली नीन एर्रा, ओथरा, और पूरा साफ सुथरा नना और एंगन नीन पूजा नना। तो फिर एन आयोन तेंगन अन्ने अन्ने बात रई बार के एन तेंगकन, फिर एन फिर जबरदस्ती बेडरकन एकदम कमड़ा ढापार की फिर जबरदस्ती एन्दरा मना लगन, एन्दरा मला बार के। फिर सुबह जब एन फिर एड़पा पल्लिन पूरा साफ सुथरा नंजर, दीदी बगर भी, भाई बगर हूँ, और एन हूँ पूरा नंजकन, फिर पूजा पाठ एन नंजकन, कम से कम 10 बजे आसपास पूजा पाठ नंजकन एन, बाहर, अंदर और बाहर हूँ, हुरमी गुसन नंजकन, उसके अन्ने फिर एन फिर पूजा नंजकन, और फिर एन चौकिन उक्कन, उक्कन तो फिर दीवाल में पूरा झंडा के पूरा दर्शन मना लगी, दर्शन मना लगी पूरा झंडा की, तो एन बादन की एन्दरा दर्शन मना लगी, पूरा एन बाचकन की पर्दा तो हिलरा लगी होते बार के, एन गौर से एरचकन, तो फिर आयो बाबा बगर होरमारिन मेक्कन की एन्दरा अति दर्शन मना लगी बार के, एन आयो और फिर भाई बहन होरमारिन मेक्कन एक्कन दर्शन चिआ लगी बार के, तो फिर आयो बआ लगी कि मला अति निंगन सपना चिआ लगी, तो आयो दिम रई बार के, फिर एन आयो ते फिर हुरमी सवाल जवाब एकदम नना लगदन, तो आयो बआ लगी कि निंग्है एड़पा नू बरचकन बेटा, निंग्है एड़पा नू बरचकन, तो नीन अच्छा सेवा सुसार नना एंगन बार के। उसके बाद होरमर आयो बाबार एक एन्दरा बरआ लगनर टोला ते मोहल्ला ते लेके एड़पा ते पल्ली ते लेके होरमर के खुलासा एकदम दर्शन चिआ लगी आयो एकदम। इसलिए बादन कि एकासे जागरूक नना गे एकासे बरआ लगी चाला आयो गाँव में, टोला लेके, मोहल्ला लेके, अन्ने होरमर भाई बहन बादन कि होरमर बरआ और आयो ती दर्शन होआ कि एकासे बरआ लगी आयो, अन्ने में होरमर के एकदम दुआ नेआ कि अमन पढ़ाई गे, लिखाई गे लेके, खद्दे खर्रा गे, होरमर गे आशीर्वाद चिओ, चाला आयो एकासे उरखा लगी, काकड़ो के रूप नू, झंडा के रूप नू, मन्ने के रूप नू एकासे आयो बरई लगी, होरमर गे अन्ने में एकदम विश्वास उइया, एकदम होरमर विश्वास उइया, एम्है आदमी विश्वास मल उइनर, इसलिए चाला आयो एकदम विश्वास नना गे, एकदम होरमर गे विश्वास नना गे एकदम बरआ लगी, चाला आयो के विश्वास नना, चाला आयो सच की रअदन, बार के झंडा के रूप में एकदम बरआ लगी, और होरमर गे बादन कि जय धर्मेस, और होरमर गे जरूर बरके एंग्है एड़पा नू, अक्कुन एंग्है सवाल जवाब ख़क्खरा, तो आयो बाचा के एन 51 दिन रओन बेटा बार के, अक्कुन 51 दिन आयो पूरा रओ, और होरमर गे दर्शन चिओ, इसलिए बादन अक्कुन तो एक सप्ताह मना का लगी, और होरमर बरके, और होरमर आयो गे दर्शन ननके, होरमर गे बार के जय धर्मेस। तो होरमर बरआ और एरा, और अपना जिंदगीन कल्याण नना, अपना जिंदगीन मुक्ति की राह नू होना गे नमागे प्रयास नना रई, ताकि नम्है जनम एन्दरा गे मंजकी रई और जनम और करम और मृत्यु एन्दरा हिके, इबड़ा गुट्ठी तमाम तरह की नाम सांसारिक काम नन्ते हुए आध्यात्मिक ज्ञान हूँ नम्है समाज नू तेंगना की जरूरत रई।